अरे हरे हरे दुभिया अरे बछड़ुओ न चर गे मैं। अरे हमरो सुंदर दुल्हा महुरियो न पेन्ह गे मैं। हमरो सुंदर दुल्हा महुरियो न पेन्ह गे मैं। हरे हरे दुभिया बछड़ुओ न चर गे मैं। हमरो रघुवर दुल्हा महुरियो न पेन्ह गे मैं। हम हमरो रघुवर दुल्हा मौरियो न पेन्ह गे मैं। उधर से एगो एलखिन बिना दांत वाली सखी, जिनका मुंह में दांत नहीं रहे। ई सब देखो बरतिया जाले एकदम कतना एकदम अकबकायल छथिन, है ना? है ना? तनी सेंट फेंट मारल हो कि नहीं मार लेल हो? अच्छा तनी इंतजार करो, ध्यान देंगे। एगो बिना दांत वाली सखी आती है, जिनका मुंह में दांत नहीं रहे। जिनका मुंह में दांत नहीं है उनका एगो, उनका मुंह में एगो छेना वाला रसगुल्ला दे दो। छेनवा वाला रसगुल्ला इधर से उधर डगराते डगराते बाहर, लेकिन खाए नहीं पा रहे थे। जिनका मुंह में दांत है वहन बढ़िया से गई थी। जिनका मुंह में दांत है वहन बढ़िया से अखंड गई थी कि हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे। यहाँ भी अखंड नाम धुनी हुआ है ना। आ जिनका मुंह में दांत नहीं उन खरागर भेज दो अष्टजाम गावेल, तब किरंका गई थी। जिनका मुंह में दांत नहीं उनका भेज दो अखंड गावेल, कैसा गई थी? हज जाम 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 हजे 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 कितने हजे कितने खींचा खींचा हजे हजे। मुंह में दांते नहीं छे बेचारा, बोले चाहखिन राम लेकिन हो जाए छे जाम, है ना? जिनका मुंह में दांत नहीं, वो बिना दांत वाली सखी जे है अगुआ के कहे छथिन, हे दुल्हा अजा मैया के जान माया। दोसर के कहलकै हटो हटो, तू की गाबै छो समझो ना आबै छे दादी, तनी हटो है ने। उधर से एलखिन एगो नौकी सखी, कहे छथिन, हे दुल्हा अरे मलिया के जान वाला अरे साभे बहनोइया गे मैं। अरे अपन बहनोइया बाबू के अरे मौरियो पेन्हाबै गे मैं। अपन बहनोइया बाबू के मौरियो पेन्हाबै गे मैं। अपन बहनोइया बाबू के। मौरियो पेन्हाबै गे मैं। अपन बहनोइया बाबू के। ये गीत अयोध्या की सखी गा रही है, हमारी मैया लोग गाती है। यानी कैसे हो, हमारी मैया लोग गाती है। बहुत सी मैया लोग चली गई कि है ई रंग की होते गीता ना आए गए थे, लेकिन वो मैया अगर घरा से सुने होती तो लगे एकदम घरे से मना एकदम उनको अकबकावत कि जो हम हूं महे रहती है, तभी गीता सुनती है। हमारी मैया लोग गाती है क्या? अरे मौरिया लादा जी पापा मौरिया लादा जी, आ पापा मौरिया पहेरी हम दूल्हा बनबई जी। दूसर की मैया कहती है, अरे कहाँ जाए मेरे बेटा कहाँ जाए मेरे, है ना? और भाव देखिए, मैया आओ ना देखती तो यो नहीं देखे छे कि ससुर छे कि भासुर छे, कुछ नहीं देखते। और क्या कहती भाव में? अरे कहाँ जाए मेरे बेटा कहाँ जाए मेरे, आ बेटा कौन भाड़ुआ कबागिया में डेरा दे मेरे, है ना? दूसरी मैया कहती है, अरे ससुर जनकपुर जइबै जी आमा, जनकपुर जइबै जी आमा, ससुर भणुआ का बगिया में डेरा देबै जी। फिर मैया लोग कहती है, अरे गारी दे तौरे बेटा, गारी दे तौरे बेटा, मैया बहिनिया के गारी दे तौरे। लेकिन दुल्हा की कहे छे, दिए दहो जी आमा, दिए दहो जी आमा, उनकर बेटिया से शादी करबै जी। ये गीत मैया लोग गाती है। जैसे दुल्हा मौर पिन्ह के तैयार होवे छखिन, तैसे दूसर की मैया गाना शुरू करती है। क्या? अरे मौरिया पहेरी दुल्हा ठाड़ छैयै नानवा, मौरिया पहेरी दुल्हा ठाड़ छैयै नानवा। आमा के मुख देखी कर हई रोदनवा, अम्मा के मुख देखी अरे कर हई रोदनवा। दुल्हा लगले अब कानै ले, त मैया कहै छै, रे बेटा काहे कानै छी रे, केकर नजर लागि गेलै रे? मैया पूछे छै, बेटा काहे कानै छी, की चीज के रे मने कमी रह गेलो तोरा? अरे किए तोरा घटलो बेटा जन से बाजान, किए तोरा घटलो बेटा जन से बाजान। एकर पहले मैया लोग कहे छले कि किए तोरा घटलो बेटा साजल बरतिया, लेकिन अब के मैया लोग की कहे छे जाने छो? अरे किए तोरा घटलो बेटा साजल डीजे गड़िया, अरे किए तोरा घटलो बेटा साजल डीजे गड़िया। लड़कवा कहे छे, नहीं मैया हमरा कुछ नहीं घटले। अरे नहीं हमारा घटले अम्मा आजन से बाजान, अरे नहीं हमारा घटले अम्मा साजल डीजे गड़िया। त मैया कहे छे, रे बेटा त काहे काने छी, जब कुछ घटबे गेलो त तो काहे काने छी रे? कल के मैया जाने छी हम काहे काने छियो? कल के काहे? कल के सुन, अरे कारे हौ ससुर भरुआ, कारे है उनकर बेटिया, कारे हई ससुर भरुआ, कारे है उनकर बेटिया। अरे नाय करबौ बियाह कारी से बियाहवा, अब मैया जे सुनलकै ने, बेटबा कहलकै नाय करबो हम बियाहबा। बेटबा के बैठा लेलकै मैया, कहै छै, रे बेटा। मैया लगलै कल कि रे बेटा हमर सुख में केकरा नजर लागि गेलै रे? आय के तोरा कहि देलकौ रे कि लड़किया कार छै, केकरा हमर सुख नहीं सोहेलै रे बेटा? नहीं काने नुनू। अब मैया कहै छै, बेटा ई सब भुलावा में नहीं पड़िए, हम जे कहै छियौ से सुन। अरे जैसे चमक और बेटा मौरिया के लरिया, अरे जैसे चमक और बेटा मौरिया के लरिया। अच्छा मौरिया से ही तनको चमकै छै की, है ना? कहै छै जैसे चमक और बेटा कानो कनबलिया, है ना, अर हाथौ के घड़िया, अर वैसे चमक और बेटा लड़ो के सूरतिया, वैसे चमक। अनेक प्रकार से मैया लोग गीत गाती है। बारात की तैयारी है, बारात चलने की तैयारी है, बारात सजकर तैयार है। सखियां गीत गाती है, बारात चलने की तैयारी में है। सभी लोग यानी पूरे अयोध्यावासी तैयार हैं बारात चलने के लिए। भाव देखा जाए। अच्छा, यहाँ कितने लोग बाराती जाने के लिए तैयार हैं? हाथ उठा दीजिएगा। ता हाथा उठावे में लाज लगो है ना। जय हो। अरे अबधा नगरिया से अरे चललई बरतिया हाय रे जियरा। भैया हो, हर जनक नगरिया भैले सोर हाय